So hello guys, welcome back to my second channel Jagaran blogs में राहुल मन के फिर से स्वागत है एक न्यू वीडियो में। और एखन मैं जाए के लिए घर से फिलहाल निकल हूँ एक जगह में, एक जगह मैंने एक स्कूल में आज जो प्रोग्राम होते हैं मैंने mixture of schools, mixture of schools मैंने हमारे एरिया में जितना भी स्कूल गिरेल माने वो स्कूल के भीतर में जितना भी है एक तो मेन स्कूल में माने हमने के राज प्रोग्राम है। वो programme stage programme होते हैं, छुआ मन में स्टूडेंट मन परफॉर्म करसन कुछ आइटम्स। तो हमने मैं एखन जा हो निकले थोड़ा देर कम बोल के। तो ब्लॉग्स अगर इंटरेस्टिंग हो तो प्लीज़ लाइक करबा, कमेंट करबा, और अगर मोर वीडियो में न्यू हो तो प्लीज़ सब्सक्राइब करे नहीं भूलाबा। और पीछे बटे तो देखा था हमने का चर्च राउर मन के मैं वीडियो में बहुत बार देखा हूँ और एक बार देखा देता हूँ। तो ये हमने का church village church. एखन मैं एदिके से हो कि जाते हैं, बाइक नहीं के साइकिल नहीं के कोनो नहीं के पैदल जाते हैं भाई। ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं सोके। तो वीडियो में बने रहा लास्ट तक ले। अगर अच्छा हो तो प्लीज़ लाइक करबा, कमेंट करबा और जनाबा कैसन होले वीडियो के। तो चला वीडियो के यहीं से शुरू करबे। फाइनली मैं एखन पाई गला हलखुआ बस्ती, जेहेतु हमनी के गिरजा घाट देख रहा बीच में। मैं गिरजाघर के राहुल मन के देखा लो क्लिप में थोड़ा रहा। तो और गिरजाघर तो बीच में है और ये तो बस्ती दिखाते हैं ये बातें। तो ये हलखुआ बस्ती का है ना, और हमनी के वो बातें हल हमनी के गोरुमारा तो गाँव बोले ना। तो हमनी के उल्टा बस्ती है के माने लाइन रकम है और बागान के सामने है तो लाइन भी होला बस्ती लाइन रकम है। और हलखुआ में हमने राउर मन के देखा देता ये जे इतना बड़ा पत्थर है, एक से ज़्यादा बड़ा नहीं है और पत्थर। तो ये के बड़ा बिल का है ना, बड़ा बिल का है ना, मैं तो ना जाना ना मारा कुछ नहीं का को के बड़ा बिल का है ना, और हलखुआ बस्ती का है ना। तो अखन पत्थरटा पार है कि ओ ढिपा में उठम ने राउर मन देखे पता ही बटे ओ ढिपाटा बाजू मन देखाते। तो ढिपाटा को उठले ओटा हलखुआ धरे माने এটা हलखुआ लगे। तो ये पत्थर है बीच में। तो मैं पत्थर पत्थर जाते हैं, पत्थर तो पार होले रोड मिली, रोड के किनारे में स्कूल हुआ है। तो सुन लो कि बाहर में स्टेज बना लो, तो बाहर से भी देखे पढ़ाई बोल के सोच के आपको आई गलो भीतर है तो ना जाम बोल के सोचो। तो मैं राहुल मन के जितना पारम राहुल मन के देखा वीडियो में बने रहा लास्ट तक ले। तो चला तो वीडियो के कंटिन्यू करते हैं। चलो गाइस फाइनली एखन आई गलो और स्कूल के सामने पहुँचो। यहाँ दुकान में ढुक रहा भाई एक टकर दुकान है सामने। मैं जितना सोच रहा उतना से काफ़ी ज़्यादा आदमी भीड़ है। तो आगे बाटे जाते हैं और राहुल मन के थोड़ा स्कूल के भीड़ देखाबो, डेकोरेशन देखाबो कैसन कर हैं। तो बहुत मन स्टूडेंट मन हैं छुआ मन पूरा प्रिपरेशन में हैं, पूरा एकदम ड्रेस पाती पूरा करके हैं और नाचे लगे। तो भीतर में शायद नाच होते हैं, तो चला देखो भीतर। किसुमान बहन मन के पाए रहा लगे और बहुत दिन के बाद आज मैंने स्कूल थोड़ा विजिट कर, बहुत दिन के बाद में मैंने कौन दिन स्कूल नहीं ढुकना। फर्स्ट टाइम में यहाँ जब मैं ज्वाइन करके आए रहा क्लास 1 में सेकेंड ढुक रहा अपन के ढुकल और आज लास्ट आज ढुकत। तो राहुल मन के थोड़ा वीडियो में देखाबो। ये दादा सब भी आन तो बहुत लगर मन भी आन चिनाकी आन। तो तो आगे जोनटा हमनी के फर्स्ट जखन मैं स्कूल आए रहने राउर मान यहाँ थोड़ा शोर है, आवाज़ है नहीं सुनाते है। तो फर्स्ट जखन मैं आए रहे इदगे जोन बिल्डिंग देखते राउर मान ये बिल्डिंग तो नहीं रहे और ये बाटे भी नहीं रहा बिल्डिंग मान, सिर्फ एक बिल्डिंग रहे और एक क्लासरूम है सीधा स्ट्रेट ये कल। Runu Junu বাজেলা রুনু ঝুনু পাওয়ের পয়রি এগরি রুনু ঝুনু বাজেলা রুনু ঝুনু পাওয়ের পয়রি। তোকে দেখি কে কেসন কেসন লাগেলা, सपना सच हो गेलो जैसन लागेला। तोर रूप देखी मोर रानी, तोर रूप देखी मोर रानी, लागेला सोना मणि रूपा मणि सुंदरी मोर मन मोहिनी, लागेला सोना मणि रूपा मणि सुंदरी मोर मन मोहिनी एगरी रुनु जुनु रुनु। चलो हेलो गाइस, फाइनली एखन प्रोग्राम खत्म नहीं होया है, फिर भी मैं लास्ट एंडिंग में आई। आज के जोन राज्यर दिन माने यहाँ पता हो रहा स्कूल में हल्का प्राथमिक विद्यालय में, और प्रोग्राम चलते हैं फिलहाल मुझे दूसरा और एक जगह जाए का है, तो यहाँ से एखन जाबो। तो प्रोग्राम देख के और आज के वीडियो देख के कैसे लगल जरूर कमेंट में बताबा बोल के आशा करूँ, कमेंट सेक्शन में जरूर कमेंट करके बताबा। और वीडियो अगर अच्छा लगल तो लाइक कमेंट सब्सक्राइब करबा। अगर मोर चैनल में न्यू आ तो प्लीज़ सब्सक्राइब करे के नहीं भुलाबा, और बेल बटन तो है ओके भी बजा के नहीं भुलाबा। तो मोर किसुमान लगो रहन पीछे देखे माने आया रहन प्रोग्राम में। तो दादा सब प्रोग्राम के लगल बता दो थोड़ा। मज़ा आया, और मैं ये जो मज़ा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं। तो प्रोग्राम सबके बहुत अच्छा लगल, तो और मन भी वीडियो के देख के मजा लेबा और कमेंट में जरूर बताबा बल्कि आशा करन। तो इतना वीडियो के अंत कर लिया, सब मन के जोहार, जय आदिवासी। Oh my God!